यो मूछां आली बहू, यो तो फंडू है। अरे तेरी तो रे, ओ तू क्यूकर है? काले, मैं तो भाई रोटी खाण आया था। अरे मेरी सासू की, मैं तो पहला काला था और काला मुंह करा दिया तने। हाय रे। रे उठाऊं हामी भर तावळा। रे तेरे प्यार में बसंत रहा सदा बावळा। बाबू, देख ले, कर दिया ना ने। दबा इन्ने। इन्ने नाश कर दिया घर का। मेरे धोरे कलेजे पिट जांगे दोनों। तू बड्डा भाई, तू फिर भी दबा इन्ने। बाबू के पां छू ले और बड़े भाई के भी। ना, चल। तू चला जा। फंडू, घणे कलेजे पिटेंगे मेरे धोरे। तू चला जा रे। चल, जा रे। बैठा दूंगा तसला। है ना? चला रे। गेट बंद कर ले। आड़े बड़ ना जाइए। बर्बादी होगी इज्जत है, बर्बादी होगी ना इज्जत तेरी। बढ़िया डंडे गाड़ दिए इसने तो भाई कती। क्या करता? हाँ। ना मानने, ठीक है। अरे मानने क्या, मैं पहले तेरे बारे में सोच रहा था। सोचा सोचा चाहिए, इतने लोग करे के के कर जाएंगे, तेरी सोच से सोच रहेगी। बेटे, तू चिंता ना करे, सारी जमीन जायदाद प्रॉपर्टी तेरे नाम। ओहो बाबू, जब तूने मेरा काम करवा दिया ना, मैं एक और माँ ल्या दूंगा तेरी एंडी ही, कॉन्ट्रैक्ट पर तेरे हमरे बाहर। अच्छा रे। और? फिर दो आवेंगी घर में, एक तेरी एक मेरी, ठाठ से बाबू बेटा रहेंगे। ठीक है बाबू, फिर बहू तेरी पक्की। ठीक से रे बेटे, ठीक, शाबाश। अरे बेटे हो गई से हो। वैसे। काले। आजा ना। सै के काला भाभी आड़े? आहो देवर, आ गया। हाँ भाभी। ये तलाकण कौन सै? भाभी, मन्ने ब्याह कर लिया नैना गेला मंदिर में। ए भूंडे थोबड़े के, तन्ने के जरूरत थी ब्याह करण की? जब तन्ने, तेरे भाई ने अर तेरे बाबू ने मैं टूक टाइम पे बना के द्यूं थी, तो के जरूरत पड़गी तन्ने इसके गैल ब्याह करण की? इब मेरे घर क्यां ने घर तै बाहर काढ दिया। इसे इसे कांड करेगा ना, तन्ने घर घर तै नी, तन्ने गाम तै भी बाहर काढेंगे। यो ब्याह करया सै तन्ने, घर बसाया सै, 5.5 फुट का सारा तू, अर 5 फुट तै तले की या ले आया। भाभी, इस तै कुछ नहीं कह देगी, या मेरी धर्मपत्नी है, कोए कमरा किराए पे हो तो दे दे, ना टाल कर दे। आहो देवर, आप तो छो में होगे। ए बेबे, इसका छो तो 2 ही मिनट का है, थोड़ा ही ठंडा हो जाएगा। न्यू तो मन्ने बेरा ए सै, 2 मिनट का सै, बाकी किमे बहुत जल्दी नहीं पिछाण लिया। फिर मैं कौन सा इसतै आज मिली सूं, हमने तो घणे महीने हो गए। और ऊं भी, इब तो म्हारा ब्याह हो गया, मैं ना पछाणूंगी तो और कौन पछाणेगा? हे, मन्ने तो ये तीनों बाबू बेटे पहले में पिछाण के छोड़ राखे सै, इब तो आगे तू ए पिछाणेगी। के मतलब? अरे, मेरा मतलब किमे ना, मैं न्यू बताऊं थी, मकान मुकान तो कोई खाली कोनी देवर। तू एक काम कर, परले पाने में जा, आड़े तो कल चढ़ाए सै किराए पे। ठीक सै भाभी। ठीक सै देवर। अच्छा, मेरे बाबू की रोटी पहुंचा दिए। तू पूछ तो सही, तेरे बाबू की रोटी पहले पहुंचाऊंगी मैं। ओके भाभी, टेंशन तो रहो है। ना ना, टेंशन लेने की जरूरत ना सै। इसने टेंशन होगी। बता, के ततैया सीवर की गैल ब्याह करके ल्याया सै। न्यू ब्याह होण लाग गए तो दुनिया का तो जाने गेड़ा आ लिया। बेरा ने के के देखण ने मिलेगा। सुनो के, हाँ। तोले तोले कर लो ना काम, कितनी ईंट पड़ी है ये। करन तो लाग रहा, तू तो आराम से बैठी बैठी। अच्छा। काम करवा दो। नेल एक्सटेंशन करवा कर रही हूँ मैं, काम करूंगी। क्या हुआ? बसंत, क्यूकर आणा होया? भाई, मन्ने ब्याह कर लिया। अच्छा रे। बताई भी नहीं। के बताऊं यार, मंदिर में ब्याह करया है, मतलब समझ बात ना। अब कोए कमरा चाहिए किराए पे यार। कमरा तो कोनी खाली भाई, वो एक खाली था, उसमें हमने सामान टेक लिया, और यार बनान लाग रहे हैं। जी कित आगे, याड़े कोनी मिला कोई कमरा कुमरा। चलो, किते और देखेंगे अपने। आए, तेरा नाम नैना है ना? हाँ। तू तो मेरा आदमी की गर्लफ्रेंड है ना? ए, इब कोनी, इब तो मैंने ब्याह कर लिया, पहले थी। अच्छा, तो म्हारे घर में क्यों लेकर आया है इसने? के बात होगी, के कह नैना? इनकी पहलड़ी गर्लफ्रेंड है या, इब तेरे गेल ब्याह कर लिया इसने। और हम ना देते थामने कोई कमरा, जाके अपना और किते देख लियो। तो मन्ने देवे, मैं तो पहले ही नाटू थी इनने। हाँ, तो अकड़ में मत ना बोले, ठीक सै? मेरे घर आके नू ना बोले। तो फिर घर ने सर पर धर कर नाच ले, तेरे घर नाच लूंगी। रजिस्टर करा रही है के? हाँ, करवा रही सूं। घणी ना बोले। आपने के बेरा जी? अच्छा, मैं बावली सूं, मेरे आदमी ने सारी बता राखी है मेरे ते। और वो मेरा दोस्त, उसने मेरे ते कदे नहीं बताई। अरे मेरे ते बताई, दिखाया उसकी फोटो। तो जी आपां तो 6 महीने तै मिले, ये तो 6 महीने तै पहले का है। इस घर में लड़ाई होगी थी ना, हम हो गए थे अलग अलग। इसने कर लिया इसते ब्याह, मन्ने कर लिया आपते ब्याह, इब के रह गया, कुछ भी नहीं। अच्छा, झूठी। के झूठी? तू तो और दिन ती बतलाया करदी मेरे आदमी ते। ए, रहण दे, मैं क्यों बतलाऊंगी? ये खुद है इतनी इतनी तो बात करया करता, देख इसके फोन की हिस्ट्री। मन्ने सारा बेरा, मन्ने चलाण की जरूरत ना है, ठीक सै? तू ना जानदी बेबे, तू तो इब आई है, मैं जानू इसने 2 साल तै, किसा सै यो। तू किसी सै वो सारी बता राखी मेरे लोग ने मेरे ते। ए, नू तो बुराई करे करे, देख तन्ने मेरी बुराई कर देगी, मेरे बसंत बढ़िया आदमी कोई कोनी बेबे, मैं जाऊं। हाँ, हाँ, ये भी इसने काबू में कर लिया अपणा ने। ए, जाए तू। चाल ने तू। देख लिया तेरे करे कुकरम। राहुल, तन्ने अच्छी ना करी, और भाभी सही रहा तन्ने मेरे ते बता दी, ये भी इसके लिए नहीं रह सकता मैं। ये भाभी तो आग लगावण की होया करे, समझ गया? और के तेरी भाभी गेल रहेगा? ब्याह तो मेरे गेल हो रहा, मेरे गेल रहेगा। कोर्ट में नहीं चली जाऊं तो। ए बड़ माँ, थोड़ी साइड में हटिए। देवर, बात सुन, ब्याह तै पहला सब के होया करे पास्ट, ठीक है? मेरा भी बॉयफ्रेंड था, फिर भी घर बसा रे। ले, मन्ने तो पहले बेरा था, इसे लक्षण थे इसके। ईंट मारूंगी सर में ठा के, चुप खड़ी रह। देवर, बात सुन मेरी। थारी ईंट है तो तू मार देगी, इसका मतलब? नीचे फेंक के मारूंगी गोदी भर के ने। ओहो हो, गोदी भर के देख, वो देख जाफर ले रही है, आपने गोदी भरेगी। चुप खड़ी रह तू। देवर, बात सुन मेरी ध्यान ते। इब तो ब्याह हो लिया, इब कित काढ़ेगा इसने? मतलब मैं राहुल का जूठा खाऊंगा। देवर, फिर के बात होगी? दोनों भाई भाई तो हो, के जूठा? कोई ना, धो के खा लिए, मन्ने भी तो खाया था। तू तो चुपे खड़ा रह, तेरे खुद पाड़ है जो घर ने तोड़न लाग रहा है कहीं। क्यां का घर तोड़ दिया? कम बोल तू। ए गुटका सी खड़ी रह। कम तेरी शक्ल सुथरी कोन्या, बात तो सुथरी कर ले। मैं तो बात भी भूंडी करूंगी और शक्ल भी भूंडी। तू बता, लिकड़ जा इस घर ते, ना दिखे तो सिर फोड़ दूंगी तेरा। क्यों लिकड़ जाऊं? घर के तेरा नाम लिख रहा है। ए सुन, कोर्ट मैरिज करके आ रही हूँ इस घर में, नू भाज के ना रही तेरे की ढाल। हाँ, हाँ, आई बात समझ में, तू भी कोर्ट मैरिज करके आ रही है, फुटबॉल सी। चली जा, माचिस की तिल्ली। इसके मुंह ने ना मैं इसी तरह थपेड़ दूंगी ज्यूकर गोसा पाथ्या करे। अच्छा, यो दिखे, तोड़ के कूड़े को फेंक दूंगी, मतलब दूसरा घर में जाके पड़ेगा। तुम मेरी बेइज्जती करवाओगे? कती भी बेइज्जती नहीं करवाता, चल घरां चालेंगे, बाबू ने मनावांगे, उड़े रहोगे। हाँ, ले जा, या घरां में रहण जोगी है, नंगड़ घरां की। ए फुटबॉल सी, फुटबॉल बना के लात मारूंगी। देवर, ले जा इसने ना, नुकसान हो जाएगा मेरा हाथ पे। तू भी किसे ने मुंह ला ले है। अच्छा, किसे ने मुंह ला ले है? मन्ने मुंह लाई है? पहला तो तन्ने मुंह लगाई थी, मन्ने कवे मुंह लाई है। घणा मत ना बोल्या कर, ठीक सै? ये तेरे खुद दे सारे पाड़ घर ना कपड़े हैं। इब कवे, हाँ, फोड़े देगा इब तो मेरा सर। वा दिख गई तने। जब उसके गेल हांड्या करता, जब ना दिखी तने। दाऊ आज तक भी फोटो सेव कर रहा है, देख उसके। फोड़ दिए मेरे करम। काम कर ले आराम ते, ना ईंट मार दूंगी ठा के, उसको तो मारी कोनी, तेरा मार दूंगी। बाबू, बाबू, वो बैठा देख, रोटियां का जुगाड़ लग रहा करण। फेर आ गए तुम, हैं? दूर हो, दूर हो। माफ कर दे बाबू हमने। देख के खा आए सारे ये? खा आए। हैं? खा आए। अरे तन्ने शर्म क्यों नहीं करी थोड़ी बहुत? देख, सांझ का टाइम हो रहा है बाबू, रोटियां का टाइम हो रहा है। अरे मेरे कर्म में बहुत कुछ गंदा ही काम लिख रखा है, रोटी पाऊं मैं, तुमने पो के खुआऊं। तो बाबू, हम भी तो नहीं कहा, आप क्यों दुखी हो रहे हो? बेटी। जब मैं रही, इसके लिए ब्याह कर रखा, कितने एक दिन ठुकराओगे मने? एक ना एक दिन तो अपनानी ही पड़ूंगी। बेटी, मैं बताऊं, इसने काम यू म्हारे ते पूछ के कर लेंदा ना, मैं थारे घरां जांदा, तेरे बाप ते बात करदा, जब रिश्ते की बात होंदी, फिर ब्याह कर लेंदे। बाबू, मेरे घर के ना मानैं। और बाबू, एक बात है, बाप मत कहो, पिताजी हैं मेरे। ऐसा है, बड्डा भाई था तेरा, पहले उसका होना था। मेरी बात सुनो। हाँ। उनका भी हो जाओगा। भगवान सब की किसी ना किसी की जोड़ी बनावे है। अरे मैं कित जाऊंगी? मैं तो अपना घर भी छोड़ के आ गई इनके खातर। ये जोड़ी तो बनावै भगवान है। फिर ये यू के करया कि भाई एक कदम फटाफट कर कर तुम आगे, मेरी क्या इज्जत रहेगी इसमें, न्यू बता दो। इब कौन सा इज्जत है बाबू? वा भाभी कत्ती रोटी बना के देगी, कत्ती उसके भरोसे रहोगे? बुढ़ापा कट जाएगा न्यू ए। हाँ बाबू, एक ना एक दिन तो वा भी नाट जागी। कौन किसका कर लाग गया। चलो आ गए ना तुम ये। माफ कर दे बाबू। हैं? हाँ। ठीक है, आ जाओ। आगे कोई भी काम करो ना बेटा, मेरे से पूछ के। ठीक है। ठीक है ना? पर कमरा तो थारा एक ए है। ये तुम भीतर सो जाइए, मैं बाहर खाट घाल लूंगा अपनी, बाहर सो जाएगा। और वो पंडू कित जाओगा? न्यू कत्ते काम चलेगा, तो अपना बनाना ही पड़ेगा। भाई बना लोगे एक कमरा तो घणा बढ़िया रह जाएगा। बना लेंगे पीछे कोनी में। एक में म्हारे पंडू लोटे रहेंगे और भाई तुम अपने भीतर लोटियो, ठीक है? ठीक है। और जिंदगी में गलती ना करियो कोई भी। इब ना करें बाबू, इब तो जब माजू कर आप कहोगे ना, नुए करेंगे। बेटी, इब तो माफ कर दिए मैंने, ठीक है? ठीक है। हाँ, और जिंदगी में इसी गलती ना कर दियो, ये बात है। ठीक है। चलो, न्यू करे, तू सुन ले और रोटी घाल ले, मन्ने ये भूख लाग रही, तड़के का न्यू हूँ मैं। ठीक सै बाबू, आप आराम से बैठ जाओ। हाँ, ठीक है। आटा गूंद के रोटी बना ली। हाँ, ठीक है, बनाओ रोटी। मैं आ गई। हाँ, ठीक है बेटा। अरे आज कोई बालक भी नहीं दिखता गाल में, कित मर गए सारे। अरे राहुल, रोचिए, रोचिए, कित जा हो? कित नहीं, अरे घर बनन लाग रहा ना, मैं सीमेंट के कट्टे गेर के आया था। अच्छा, एक काम कर दे ना तू। के? एक बार उड़े चल मेरी गेल्या। आज के होया, वो छोटा ले आया बहू ने, वा तो काढ दिया, मेरे बाबू ने कर दिया रोला। और टिकड़े हमने खा नहीं दी थी, तड़के ए भूखे हैं। तो एक बाबा काले की बहू नहीं है, वा भाभी। हाँ। वा साथ दिया रे भीड़ पड़ी में। साथ दिया रे? रोटियां की। तो एक बार उस पे रोटी पुआ लेंदा, अपनी खा आंदा और बाबू की दिया आंदा। तो चाल एक बार। अरे गाड़ी तो कोनी मेरे धोरे। अरे भीड़ पड़ी में या गाड़ी तक आठेगे, तू इस समय घेर ले ना मने। आजा फिर। चल। पड़ गया तो मेरी कोई गारंटी नहीं है। अरे पड़ा पड़ाई तो देखी जागी, तू गले कट मन्ना मारिए, कदे मेरी धरन टक जा, ठीक है ना? ठीक है, आजा बैठ। हाँ चल। अरे एक बार बैठा तो दे। बैठाना ही पड़ेगा इबे। के कर रहा है? भाज गई। बैठ। अरे घेरेगा के? देख, ये। तू खड़ा हो। रोक, रोक। तू आगे तो पकड़ ले जा। अरे चल बे। अरे अगली गाल में ले लिए। इसमें तो है। हाँ। ओ। आराम ते ले ले, आराम ते। गले कट बंदे मारे। तू जा। मैं चेकूं। ले भाई फुंडू, आ गया घर। आ गया के? हाँ। अरे रोक ले। वाह भाई वाह, तेरा धन्यवाद हो। ठीक है ना? ठीक है, फोन कर दिए जब आना हो। हाँ ठीक है, मैं तेरे धोरे फोन कर दूंगा जब आना होगा। ये इतना मिस्त्री है भाई, काम करवाना पड़े। ठीक है सर। अब भाभी है के? भाभी। कौन आ गया? भाभी, मैं था। फंडू, तू एक बात बता, तेरा नीचे ने जी लागे से के? और नीचे तो जी लागे है, नीचे तो मैं सब कुछ देख सकूं हूँ, ऊपर तो क्या दिखे है? भूंडे थोबड़े के, सारी बौड़ा बतलाना। इब तू आड़े रोला करेगी, अक भीतर भी बाड़ेगी? बड़ ले, नरा भीतर बड़न का सा तू, गुठली से। अरे एक बात बता फंडू, ते तक कई बे समझा रखी है, तड़के ही तेरे बाबू का, दोपहर में तेरा टाइम से, और रात ना काले का, मन्ने मरवावेगा तू? भाभी, मन्ने भी घणी भूख लाग रही थी, जद मन्ने सोची, अक मेरी भाभी ए मेट सके मेरी भूख है। मैं तो थारे बाबू बेटा की भूखा न खा ली, तू कदे माँ का मेरा तलाक करवावेगा। कुछ नहीं, तू, मन्ने घणी भूख लाग रही है, आजा, भीतर दे दे मन्ने तू। चाल, मर ले भीतर ने। आज तो तेरी भूख ने मेटूंगी, जब जिंदगी में दोबारा भूखा भी मर ले तो तू। तू चाल थोड़ी ही, घणी करड़ी लाग रही है मन्ने भूख है। हाँ फंडू, ईब बता, कौन सी भूख मेटणी सै तेरी? भाभी, जो सी तू मेट्या करे, वाए मेटणी है, और तू कौन सी मेट सके हमरी भूख है? कौन सी भूख? जो सी मेट्या करे, मन्ने रोटी खाणी है, मेरे तै तो रोटी खुआ दे और मेरे बाबू की बांध दे, और सारी हाण उल्टी मन्ने बतला कर। हाँ, कौन सी भूख, कौन सी भूख है? ओहो फंडू, इब मैं तेरे लाड भी ना कर सकती, तेरी लाडली भाभी ना सूं। तू घणे मजाक मन्ना करे, मन्ने कुछ कुछ होवे है, नू करे तै, और तू मन्ने कोटी कड़ा देंदी हो तो दे दे, और मेरे बाबू की बांध दे। फंडू, मैं तो थारी भूख मटे दूं सूं, पर मेरी भूख मटेणी कोई मिलता है ना। के मतलब भाभी? अरे, मेरा मतलब, इब तू एक बात बता, सारा दिन घर का काम करूं, अब वो तेरा भाई सांझ नै आंते खाऊ पाड़ू राखी जा सै। अरे, एक थम सो, तू सै, तेरे तो रोटी तो बना के दूं सूं, अर भाभी, भाभी कह के चढ़ाई राखे सै जमा। भाभी, तू घणे गलत आदमी का फंस रही है। जब तू म्हारे होंदी ना, तेरी भूख भी मेट देंदे हम बाबू बेटा, और धरती पड़ पड़ के खाओ। तू ना, तन्ने बोलण का तो बेरा सै ही कोनी। ओ भुंडे थोबड़े के, मन्ने लागे तेरा भाई आ गया, तू मरवावेगा मन्ने। फिर मैं के करूं भाभी? करणा के, के मेरे सर पे चढ़ेगा, के मन्ने के करणा पड़ेगा? तोड़े ही कर, के करेगी? कि मैं किमे ना करूं, जब वो भीतर आ गया ना, करे तो वो होगा, तेरे भी और मेरे भी, कूटेगा दोनों ने। अड़े तै भाज ले तावळा सा गेट मां के। गेट पे खड़ा रो, मैं क्यूकर भाजूं? भुंडी शक्ल के। एक मिनट रुक, मैं किमे सोचूं हूँ। के करेगी तू? तू डटा रह एक बे। फंडू, एक काम कर, तू ना या साड़ी पहर ले। मैं कोन्या पहरूं साड़ी सूड़ी, मर्द माणस हूँ, मर्द आदमी साड़ी कोन बांधा करता। डट जा बस, जब वो भीतर ना आ गया ना, तो घुंघरू भी पहरेगा और मुजरा भी करेगा। तन्ने उसके सुभाव का ना बेरा, वो दिखण में हळवा सै, पर जान बहुत ले रहा सै। मेरे जी ना बूझ के देख, क्यूकर सारी रात दुखी होई रहूं, मतलब सारा दिन दुखी होई रहूं सूं। उस आली फंटियां में कदे फंसा ना सै तू। जे इब की बार फंस गया ना, इन खिड़कियां ने पाड़ता हांडेगा। आगी समझ में? अच्छा, बांध दे तो फिर कोई ही। तावळा खड़्या हो। आराम तै फंडू, पड़ ना जाइए और आवाज ना करिए। हाँ, हाँ, बस आऊं सूं जी, 1 मिनट रुकियो, लत्ते पहरूं थी। गोली करके। अच्छा, इब के करूं मैं? कुछ ना, नुए बैठ जा अड़े, अर मैं जब तक कहूँ ना, इतना बोलिए ना, ठीक सै? मैं ईब आई। आगे जी आप। इतनी देर होगी, क्या कर रही भीतर? वो या वा आ रही थी, मेरी सखी सहेली। कौन आया? या भरते हर का लंबू नहीं है, हाँ। उसकी बहू सै। या इतनी छोटी? तो फिर के बात होगी जी? ये तो राम मिलाए जोड़ी, एक अंधा एक कोढ़ी। कोई मोटा सै, कोई पतला, कोई लांबा ते कोई ठाडा। 1 घंटा हो गया दरवाजा खड़खड़ांदे ने, के करे थी तू? कुछ ना करूँ थी जी, वो तो बस बतलाण लाग रही थी हम। चल ठीक है, पानी प्या दे। हाँ, ल्याऊँ हूँ जी। ल्यो जी, पानी ले ल्यो। ठीक है बेबे, मैं चलूं? हाँ, हाँ, घंटी तो जा ईब घर ने। ठीक है बेबे। अरे, यो मूछां आली बहू, यो तो फंडू है। अरे तेरी तो रे, ओ, तू कुकर है? अरे, मैं तो भाई रोटी खाण आया था। अरे मेरी सासू की, मैं तो पहला काला था और काला मुंह करा दिया तने। हाय रे। ना, ना, गलत ना समझो, यो तो टूक खाण आया था, तू था के कोनी? टूक खाण, रे मेरी सासू की 1 घंटे के भीतर पड़ी तू, और यो साड़ी बांध के टूक खाण आया था। साड़ी काटूंगा तने गेर के, तलाक दूंगा तने। ना, ना, तू रह। आप गलत सोचो सो। तू आज फंसा मेरा भाई। ना भी काले, मैं तेरी काली बहू हूँ। मैं बनाऊंगा तेरा काली धोली बहू। ना भाई, मन्ने छोड़ दे। घणे दिन हो गए तेरी फील्डिंग पे था, आज फंसा तू। तेरी ना भाई काले, रुक जा, रुक ना, जा। ना, रुक जा नी। आज फंस रहा तू करड़ा। आज न्यू करे, अपने घर क्यां ने बुला, आज पूरे गांव में रैली काढनी है तेरी। काले, रुक जा, बतेरे मार दिए हैं। मैं अपने बापू धोरे फोन करूँ। डार्लिंग, ला, काले की बहू, मेरा फोन दिए। अच्छा, फिर ये डार्लिंग बोल रहा है, ये डार्लिंग बोल रहा है। मन्ने अपना बापू बुला लेण दे। अरे, तेरा बापू कैसी ढीला होगा, के करेगा वो? बुला। आप ने गलत समझो हो, सीधे होकर बात करया करें। तन्ने भी देखो मेरी सासू की। हेलो। हेलो। बाबू। हाँ। आइए भाई, काला मेरा मारण लाग रहा है। अरे, गैल टाइम क्यों गया तू? मैं तो रोटी देण गया था तेरी, और अपनी खाण गया था, और मैं क्या करूं बड़ू था उनके। मैं तो खा के रहा था। फिर बाबू, मन्ने के बेरा था, मन्ने तो कोन खाई, मैं तो भूखा मरूं था। बाबू, रुक जा। आज थोड़ा सा, बड़ा बापू आवा है रे। अरे, के करेगा फिर तेरा बाबू? चल बाहर खड़ा मैं। और तू भी बाहर आ। मेरी सास की बताऊंगा तने मैं। क्यों हो गया? आया नहीं तेरा बाबू इब ती? गई हुआ, आ गया मेरा बाबू। हाँ भाई कालू, एक बात बता मन्ने, इस छोरे के क्यां तै साड़ी बांध राखी है तन्ने? ताऊ, साड़ी मन्ने ना बांध राखी, यो साड़ी बांध के मेरी बहू धोरा बड़ रहा भीतर। भाई, तेरी बहू ने बुलाया होगा। बुलाया होगा, मन्ने तो भीतर फंसे 1 घंटे थी बाहर, आधा पिटे गया मैं। या रुक के भी मार सके थी, क्यां तै रखा भीतर ही उसने? अच्छा, कसूर में फंस रहा था, ऊपर तै ब्लेम तू कर ला रहा है। अरे कसूर में फंस रहा, फिर इसकी भी तो गलती होगी कि मैं, तेरी बहू की। तू अपने छोरे ने ना कहंदा। बाबू, करवा लियो ना बेइज्जती। बाबू, तन्ने यो घर में बाड़ दिया। ओ भाई, मैंने न्यू सोची थी, माफी मांग ली, भाई गलती कर दी, कोई बात ना, भाई तेरा भी ब्याह करूंगा मैं, ठीक है, ज्यादा भाई, इन्हें भी कह दिया हम आप ले आवांगे। कम तै कम इस तै तो ठीक है, किसे घर ने तो ना बड़ते पाछे तै। ढंग तै ब्याह करया है तू। अरे और घर में बड़ रहा, हम अपने घर में नहीं बड़ सकते? या बात थी बेटा, तू आड़े के लेण आया था, न्यू बता दे। बाबू, तेरे तै कह बे कह ली, मैं अपनी रोटी खाण आया था और तेरी लेण आया था। अच्छा, साड़ी बांध कर रोटी लेण आया था। देख ले इसके कर्म में, देख। अरे, क्यों तन्ने बेइज्जती करा दी? बाबू, या तो मन्ने डरते ना बांधी थी साड़ी। या न्यू बोली, अब तेरा भाई तेरा मारेगा, जा तै तू या साड़ी बांध दे। इसने भी देखो मेरी सासू की ने, डट जाए एक बार। ले बता, मैंने तो अच्छा ही सोच के बांधी थी, कहाँ का सारे मेरे सिर पे चढ़ रहे हैं। भाभी, तू चुप हो जा, चल फंडू, चल घरा चल। न्यू कुकर चाल भाई, घर में बड़ रहा, घरा चाल। ओ भाई, एक काम करे, गलती इसकी भी है और तेरी बहू की भी है, ठीक है? ये भी इस बात ने नबेड़, क्यूकर नबेड़ेगा, बता। ले दे के मान जा। ना, ले दे के हमारा धंधा खोल रहे हैं भाई, ले दे के मान जा। अरे फिर क्यूकर मानना भी गा, बेइज्जती तेरी गेल्यां नहीं है, तेरी बहू है या। तो बात सुन ले। हाँ। म्हारे मोहल्ले में, म्हारी गली में यो दिखना नहीं चाहिए आजू बाजू भी। इस बात की गारंटी रही भाई। जब दिख गया तो दोबारा ताऊ। या बुलावेगी नहीं, कदे फोन करके बुलाती हो या। समारूंगा मैं, डट जा थोड़ा, हाँ, रुक जा तू। थम तो तीनों बाबू बेटा एक से हो, ये जोड़े हाथ, मैं तो अपने घर ने चली जाऊंगी। जब तक इसका ब्याह नहीं होगा ना, जब तक मैं थारे घर में ना आऊं। ये बात कर रही है, इसका ब्याह नहीं करवाना तो क्यों पता है? तो जब तक ब्याह ना हो ना, जब तक मैं ना आऊं, इसने तो बेइज्जती करवा दी। मैं तो अपने घर ने चली जाऊंगी, घर छोड़ के। ए बेटी, मन्ने माफ कर दिए ना तमें, क्यों जा छोड़ गई तू? जाऊंगी बाबू, और इसे घर में रहूंगी के? जिसका पट्टा छोरा दूसरे घर में बड़ता हांडेगा, इसतै अच्छा तो मैं उड़े सही थी। ठीक है, ये तीनों बाबू बेटा नंगड़ है कती। नंगड़ की तो देखी जावे, इतना जलील होया करे कोई। इब तो इसका ब्याह हो जाएगा ना, जब भी आऊंगी मैं। मैं तो या चाली, मेरी थारी राम राम। ब्याह किस गेला करवाऊंगा? जब मेरी भाण गेला होगा ब्याह, जब। ए, तू डट जा, ना जावे। ना बाबू, ये मेरी पाल पड़े कोन्या। मैं तो न्यू सोचूं थी, कोई ना, कोई ना, उसका होवे नहीं है, जितना मैं भी ना करूँ। ये मन्ने माफी दे दी, क्यों उजाड़े है घर ने? बाबू, तन्ने तो माफी दे दी, अर तेरा छोरा रे, नुए पढ़ता लिखता ने कह तो मेरी भी इज्जत ना रहे। चल भाई। ताऊ, समझा लिए। मैं तो भाई समझा लिया, तू अपनी ने समझा, हम अपने ने समझावांगे। दोबारा म्हारी गली में दिख नहीं जागा। तू भी चल, मेरी सासू के भीतर तन्ने मैं बताऊंगा। बाबू। हाँ। वा तो चली गई छोड़ के। हाँ। इसके लागी फंडू की नजर। अच्छा भाई, इब न्यू करना है, पहले इस सगा प्रथा करावांगे। ओए, करवा दे बाबू मेरा, ना लोग नुआ मेरा बदनाम कर देंगे मन्ने, और फिर मेरा ब्याह भी नहीं होवेगा। सही कह बाबू, नुए मुंह काला करांदा हांडेगा यो। ठीक है। सब तै पहले इसे का ब्याह करावें। पहले इसे का करावें। चलो।